नमस्ते, प्रणाम। हम राठौर रोहित सिंह। कालो लाइव है रनी, आजो लाइव बनी। कुछ इंस्टाग्राम स्टार बारह सन एक बार जाना के 4 लाख 5 लाख और मिलियन में 12 सन। वो अपना के बोले था से कि हम खेसारी या पवन सिंह बानी। तब बाबू सुन ले, खेसारी अब पवन सिंह बने में जमीन आसमान के मेहनत करे के पड़ी। ठीक बा। काल निक्की बुआ के ऑफिस पर आई रहा लोग। ठीक बा। सेवा सत्कार में कोनो कमी ना कहीं हम। ठीक समझा तर तू लोग। ठीक बा। लाइव तू लोग देखबो लो। हमार भाई एगो वीडियो बनैलक, प्रिंस राजपूत प्रिंस सिंह। हमार भाई एगो वीडियो बनैलक अपन भाई हमार। ठीक बा। मेंशन कैलक तार लोग इनके आ तू लोग मेंशन एक्सेप्ट निकलो करत। हाँ कितना बड़ा स्टार है बोलो तू लोग। 5 लाख 10 लाख 1 मिलियन पा के तू लोग स्टार बुझे लो अपने के। हाँ खेसारी या तू लोग पवन सिंह समझे लो अपने आप के। हाँ ऑफिस पहला कल है। हाँ सेवा सत्कार में कमी ना कहीं हम तारा। हाँ हमार भाई आज 2 बार फोन करके कहलक कि वीडियो मेंशन करे के, वीडियो मेंशन करे में एक्सेप्ट करे के। आए हर 5 कैमरा लाइव आवे के पड़ल। ठीक बा बाबू। ठीक बा। जे तू 5 लाख 10 लाख 1 मिलियन फॉलोवर के लिए बड़ा नू, 1 दिन लगी। 1 दिन लगी। ठीक बा। मतलब जितना तहार फॉलोअर बारे नू उतना कई गुना और फैन बारे। वीडियो मेंशन कर जाता है कि भाई हमारे फ़ोन करता और तू फ़ोन पर कहता रहे कि एक्सेप्ट करता नहीं। एक्सेप्ट कर में कितना देर लगेला हो। हाँ 4 घंटा लगेला, 2 घंटा लगेला, 2 मिनट लगे, 2 मिनट। ठीक बा। आ, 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 आ ओकर चिंता मत कर तू। ठीक बा। तारे कालो कहले रहनी छापारा जिला में कहीं तारा दिक्कत हुई भाई के फोन करिए। हाँ भाई हमारे एगो वीडियो मेंशन कैले बा तारा के एक्सेप्ट करे को कहलक तारा भाव चढ़ता। आंडू पांडू समझता रहो। हाँ आंडू पांडू मत समझो। ठीक बा। एगो बात सुन लियो, पटना से लेके बनारस, दिल्ली, छपरा जिला, सिवान कहीं तार गाना के रिकॉर्डिंग ना कर देम हम। समझ लो। जानता रहे कि तू एगो छपरा जिला पर एगो गाना गा दिले बनी तो तू अपना के स्टार समझता रह। कितना गइल बावे। 1 लाख हमार जौन एगो भाई एगो बा राइटर बा हमार विकी दीवाना। ठीक बा। ओकर तू यूट्यूब चैनल खोल के देखो, 2 लाख कुछ गइल बा व्यूअर। आए घमंड करेला भाई हमारो कबो ना। ठीक बा। आ तार 1 लाख 1.5 लाख चल गए व्यू तो तू अपना घमंड समझता रह तू अपना के आपके।
कि छपरा जिला पर हमारा गाना चल गई है। 2 मिनट का फोन आया था, ठीक है, मैं लाइव करूँगा। बाबू ई मत सोचिए, ठीक बा। आ तू कहत रहनू जौन स्टूडियो से गाना तू गइले बरनू रिलीज हो जाई नू, फिर तू कह दिह अब तारा के हमार भाई के इमेज गिरल बा, ठीक बा। हाँ, हमार भाई कहता कि रोहित भैया हम लाइव आके कह दिल कि वो भाई हमार एक्सेप्ट करी। आए हाँ, का इज्जत रह गई हमारा भाई के यार। हाँ हाँ, एक्सेप्ट मत करिए अब, एक्सेप्ट मत करिए अब। भाई से तारा माफ़ी मांगे पड़ी लाइव में आके, और लाइव में तारा आके माफ़ी मांगे पड़ी। एगो बात सुन लिया, हर दिन जब भाई माथा सनकी नू तब लाइव आके दादी माई चो दे हम, ई हम कहतनी, ठीक बा। 1 मिलियन गाना का चल भले 1 मिलियन, सॉरी 1 लाख गाना का तार चल गई यूट्यूब पर, तो अपना बुझा तरह के स्टार हैं हम। हाँ, हई एक जना आउ बार तरह साथे 4 लाख इंस्टाग्राम पर फॉलोअर लेके। हाँ, बुझता नहीं कि हम खेसारी आप पवन सिंह हई। हाँ बाबू, तारा नियर आदमी के नू डेली हमारा ऑफिसों पे नू तारा से डबल फॉलोअर आवेल ने जाए लें, ठीक बा। और तारे नियर आदमी नू डेली हमारे लगे फ़ोन करे लें। एक बात सुन लिया तुम, समझे तारा नू, बहुत बहुत अपरम पार करके हमारा आगे के पड़ला लाइव। ये टाइम हवे, ये टाइम है, तू काल के दिन तू फोटो लेला, वीडियो बनल। हाँ, एगो भाई करल के मेंशन करे के, मेंशन तू ना कइल ह, माथा सनक गइल बा हमारी सुन के। तारा काले सेवा, जितना सेवा सत्कार होल तारा सेवा सत्कार में कमी ना कहीं आए। हाँ, तारा खातिर अपन का कहीं हम काल जाना स्टूडियो पर आई रहनु, हमार बड़ भैया माने नहीं करे हम, ठीक बा, गर्जीवन समान, ठीक। स्टूडियो में कदम ना रखबा तू, ठीक बा। कदम रख देला नू तो फिर तू कह दिया हमारा के। एक बात तू सुन लिह, आंडू पांडू समझ ले बड़ा है भाई। एगो वीडियो मेंशन करे के कह दिलक तो तू अपना आप के बुझतर के पवन सिंह खेसारी हैं हम। हाँ, वीडियो तू ना कइला एक्सेप्ट। 10 मिनट रुको, वो भाई के तारा सामने लाइव ले आए, और भाई से तारना दादी माई चुदवा देने नू तो फिर तू कह दिया, ई तू लिख लिया। तो 4 लाख 5 लाख यूट्यूब पर व्यू बढ़ा के तू समझता रहा कि पवन सिंह खेसारी नू लाइव आके माफ़ी मांगे के पड़ी तारा, समझ लिया तू। आई एम लाइव एम फिर एम वो भाई के अपने लाइव से चैनल से तरह के लाइव देखा है हम। 1 घंटा तू रुक जा, तारा के फ़ोन करवा के तू तारा माफ़ी मांगे के पड़ी हमारा से, चाहे भाई से हमारा। और तो लाइव आधा घंटा 1 घंटा रुक जा भाई, जितना लोग लाइव में जुड़ल बा आधा घंटा रुक जा लोग, ठीक बा। अरे राजू भैया एगो कोपा के एगो, ठीक बा, काले निकी बाबा के स्टूडियो पाई रहा, एगो वीडियो बनल
हमार भाई सोनू जन बाड़े प्रिंस कहले कि तने वीडियो के मेंशन कर लिया अपन के बुझे तने कि पवन सिंह खेसारी हई बाबू। वो लोग के लागे में तारा 100 जन्म लेवे के पड़ी। जितना खेसारी भी मेहनत कर दिले बाड़े नु उतना तारा 100 जन्म लेवे के पड़ी। ठीक बा। हमरा के आंडू पांडू तू समझ के ले नु। छापरा जिला के बात करता नहीं हम। ठीक बा। छापरा जिला में कहीं अगर जो भेटा जीवन तू हमारा लाइव चलाएम लाइव में तरह के नाम माफी मंगवा दे नू आ तारा माफी मांगे के पड़ी। नाम धर दिए हम खुशबुद्दीन। और सुनो इंस्टाग्राम के तू 4 लाख 5 लाख फॉलोअर लेके घूमत न खुशबुद्दीन है के ह अंकित विराट जौन छापरा जिला पर तार गाना वायरल भइल बा। तारा नाम पर नू तारा नाम पर 50 गो गाना गवा देम हम। ठीक बा। अपना आप के तू बुझत रहे के स्टार हैं हम। आधा घंटा रुक जा। आधा घंटा बस। आधा घंटा बाद लाइव आवत नहीं हम। ठीक बा। तहार हम उपाय करे हम तार साटा बायना करेम हम। चिंता कइला के बात नहीं है। हमार इमेज हमारा भाई के इमेज गिर गइल बा। हमारा भाई के इमेज गिरल बा। आज तक ले हमार भाई हमार आईडी से जितना लोग के कैले बा मेंशन सब कोई कैले बा एक्सेप्ट। आ तू पहला ऐसा इंसान हुआ नु जौन आईडी के मेंशन कैले बा तारा के आदमी आ तू एक्सेप्ट नहीं कैला। तू तारा के 2 बार फोन कर गइल हवे कि एक्सेप्ट कर फिर भी तारा घमंड बनू। तार घमंड हम चूर करें। तार सेवा सत्कार में काले कमी ना कहीं नहीं हम। ठीक बा। तारा खातिर अपन गाड़ी भेजनी सफारी तारा के भेजनी ऑफिस पर बाबा के। करम तार उपाय हम। आधा घंटा बाद भाई के लाइव ले आओ तनी। ठीक बा। भाई के सामने देखा भाई हमार काका बोली। जितना भाई हम लाइव में जुड़ल बा लो आधा घंटा बाद फिर लाइव में जुड़ल हो।